Дважды 5. Встречайте. शतनामावलिः ॐ आदिशक्त्यै नमः ॐ महादेव्यै नमः ॐ अम्बिकायै नमः ॐ परमेश्वर्यै नमः ॐ ईश्वर्यै नमः ॐ अनीश्वर्यै नमः ॐ योगिन्यै नमः ॐ सर्वभूतेश्वर्यै नमः ॐ जयायै नमः ॐ विजयायै नमः ॐ जयन्त्यै नमः ॐ शाम्भव्यै नमः ॐ शान्त्यै नमः ॐ ब्राह्म्यै नमः ॐ ब्रह्माण्डधारण्यै नमः ॐ महारूपायै नमः ॐ महामायायै नमः ॐ माहेश्वर्यै नमः ॐ लोकरक्षिण्यै नमः ॐ दुर्गायै नमः ॐ दुर्गपारायै नमः ॐ भक्तचिन्तामण्यै नमः ॐ मृत्यै नमः ॐ सिद्ध्यै नमः ॐ मूर्त्यै नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायै नमः ॐ मन्त्रमूर्त्यै नमः Андрей, дважды 5. Еще.